नेपा नेपाल मण्डल समाचार लस्को सेना चुनाव झी ज्ञान कुमार महर्जन डक्ले नेपा आतोकैया मुमु समाचार माओवादी केन्द्रीय राष्ट्रिय भेला लिख्या त आ मङ्सिरी एक गते जग यागु निर्णय संविधान संशोधन व कार्यान्वयन यता कया प्रमुख राजनीतिक दल जगु थथक हे तापो देन्द सथे थुक्सिन विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन खोपे त जिक कोचाल व इलामे ढुङ्गा दुर्घटना लाना न्यामसित आपुङ समाचार वर्तमान सरकार नेतृत्व एनाचङ्गु नेकपा माओवादी केन्द्रीय बैठक महाधिवेशन आयोजक समिति राष्ट्रिय भेला वैगु मङ्सिरी एक गते यागु निर्णय यागु दु नेपा कार्तिक दस व एघार गते यागु तयातगु उगु राष्ट्रिय भेला आ मङ्सिरी एक गते यागु तका निर्णय यागु ख पार्टी अध्यक्ष नेपा प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड निवास शुक्रबार चङ्गु केन्द्रीय कार्यालय बैठक उगु कथा निर्णय यागु ख मधेस केन्द्रित दलित नापा जनजाति त लिसे सहमति नीति वार्ता या मागु जुया राष्ट्रिय भेला लिछ्या मागु अवस्था वगु ख दगा थागु दु नेटेसन छठ नख न्य हे दलित गु दथ्वी संविधान संशोधनीय विषय त कया सहमति जिगु विश्वास पंका दिगु ख अथे हे बैठके प्रधानमन्त्री प्रचण्ड या पारटिया गोव्या जिगु ब्रिक्स सम्मेलनले सहभागिता या बारे न सहल जोगु ख ब्रिक्स सम्मेलनले चीनिया राष्ट्रपति लिसे थिथि देया नेता त लिसे भेटवार्ता जिगु बारे न बैठके सहल जोगु ख दगा थागु दु नेकपा एमएलए नेता लालबाबु पण्डित संविधान संशोधन या न्य संविधान कार्यान्वयन ब बीमा त्यादिगु दु यही रिपोर्टर्स क्लब गोसागोगो ज्याजुले नौना दिसे एमएलए संविधान संशोधन या विरोधी मुखु तर आ मधेसी तेस लोनाचङ्गु माग्य त गठिख अथे संशोधन यागु पक्ष मधु त्यादिल अथे वेकल सरकार दुगु राजनीतिक दल तेगु दथु हे छुछु खे संशोधन यागु तेगु विशेष छगु मठ मुजु धका डोपाउन ब्यादिल वेकलन सीमाङ्कन दास छु छु उखे थुके याफै धका न त्यादिल अथे वेकलन संविधान कार्यान्वयन नीति डक्को दल त छप्प छदि दुईमा त्यादिल संविधान संशोधन व्यवस्थापिका संसदबाट गर्नुपर्छ तर व्यवस्थापिका संसदबाट भाग्ने संविधान जलाउन खोज्ने र अरूको उत्साहटमा संविधान कार्यान्वयन हुन नदिने र संविधान कार्यान्वयनको दिशातर्फ अगाडि बढ्दा संविधानलाई नै च्याछु जलाउँछु भन्नेहरूलाई जस्ताको तस्तै उहाँहरूको राजनीतिक मुद्दा हो मान हो त्यस कारणले नेकपा एमाले पनि उहाँहरूले जे जे भन्नुहुन्छ जस्तै जसरी जस्तो किसिमले भन्नुहुन्छ त्यस्तै किसिमले त्यसरी नै सम्बोधन गरिदिने पक्षमा नेकपा एमाले छैन अथे पर्यटन मन्त्री जीवन बहादुर साई सुङ्गुहे दल मिले जुया संविधान कार्यान्वयन यामा त्यादिल मुलुके शान्ति सुरक्षा व समृद्धि या त राजनीतिक स्थिरता आवश्यक दो तया दिशे मन्त्री साई जबरजस्ती कथा संविधान संशोधनीय प्रस्ताव महसे दको दल त नपा सहल एना मन्त्री परिषदीय बैठक पास या थुङ्गा जग व्यवस्थापिका संसदीय पेश यागो गृह कार्य जुयाचङ दु तया दिल पर्यटक भित्राउनको लागि हवाई मार्गलाई प्रशस्त बनाउन सकेनौ भने हामी अगाडि बढ्न सक्दैनौ त्यस कारणले अहिले हामीले दुईवटा वाइड बडीको हुनुभन्दा अगाडि सरकारले उसमा ल्याइसकेको थियो बजेट भाषणमा त्यसैलाई नै हामीले कार्यान्वयन गरेर 25 तारिकमा अस्तिको 25 तारिकमा दुईवटा वाइड बडीको टेन्डर भइसकेको छ त्यसमा अलिकति समस्या आएको हुनाले अरू चार जहाज आउन चाहिँ बाँकी नै छन् अथे संघीय समाजवादी फोरम नेपाली सचेतक डाक्टर शिवाजी यादव मधेसी जनजाति थारू तेगु माग पुरा या मागु नाप संविधान संशोधन या गृह कार्य या त छठ तक या दुनिन निष्कर्ष मथिन दास गम्भीर रूपमा क्या त बाध्य जुई तथा तया दिल तर मुख्य कुरो सीमाङ्कनको कुरो जुन हो त्यसमा प्रवेश गर्नलाई अघि नै पनि मन्त्रीजीले यहाँ व्याख्या गर्नुभयो यो तीनवटा दल वास्तवमा जनताले म्यान्डेट दिएर पठाएको हो त्यसैले नै तीनवटा दल ठुला दल हुन्छन् राजनीतिक नैतिकता हो त्यसमा चाहिँ कुनै पनि हालतमा फिर्ता हुँदैन त्यसपछि त राजनीतिक परिस्थिति के हुन्छ भन्ने कुरो नि त्यसपछिको समयले बताउला अहिले चाहिँ त्यो फिर्ता लिने कुरो होइन समाधानको बाटो खोज्ने हो त्यतापट्टि नै हामी गम्भीर अथे नेकपा माओवादी केन्द्र नेता दिनानाथ शर्मा प्रमुख प्रतिपक्ष दल या त विश्वासै कया संविधान संशोधन जुई तका विश्वास पङ्का दिल वेकल नेपाल राष्ट्रिय राजनीति अन्तिम बिन्दु वा मिलेजीको बानी दुगु व संविधान कार्यान्वयन सुङ्गु दल मिले हे जुई तका विश्वास पङ्का दिल वेकल सरकार कोचना तगु इले हे सुङ्गु हे निर्वाचन जुई तका न तया दिल दलहरूभित्र ती आपसका चाहिने झगडाहरू प्रतिस्पर्धाहरूले पनि समग्र राष्ट्रिय राजनीतिमा असर गर्ने रहेछ ती चिजहरूले सानातिना चिजहरूले
समग्र एउटा परिवर्तनको एजेन्डालाई संस्थागत गर्ने समग्र प्रक्रियामा केही चाहिँ थोरै थोरै असहयोग गरे भने परराष्ट्र मन्त्रालय पाखे शुक्रबार पत्रकार सम्मेलनमा ब्रिक्स शिखर सम्मेलनीय बारे जानकारी बिउगु दो नेपाल उगु शिखर सम्मेलनले उनेटङ बारे जानकारी बिउगु ख मुलुके हित व राष्ट्रिय स्वार्थ यात ठ्याने तया एजेन्डा न्यभएको ज्यायै तका तागु दो भारतीय गोवा शनिबार निसेन जुगु ब्रिक्स शिखर सम्मेलनले भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी निम्तो कथा प्रधानमन्त्री प्रचण्ड नेतृत्व या पुछ उखी पाखे उनेटङ दो सम्मेलनले प्रधानमन्त्री दाहाल चीनी राष्ट्रपति भारतीय प्रधानमन्त्री नप ठिठि व्यक्ति पिँ लिसे भेटवार्ता एना दिएका परराष्ट्र मन्त्री प्रकाश शरण महत जानकारी ब्यादिएको दु ठुक्सिए शिखर सम्मेलन अक्टोबर 15 निसे निनु तक जुए दुई पक्षीय त्यहाँ भेटघाट हुने एउटा एउटै थलोमा एउटा अवसर पनि अवसरका रूपमा पनि हामीले यहाँ लिएका छौँ जसमा अब चिनको राष्ट्रपतिसँगको हाम्रो के अरे द्विपक्षीय भेटघाट तय भइसकेकै छ भोलि नै बेलुका तय भएको छ नेपाल मण्डल समाचार आजको दिपा दिपा लिपा जुना वेगुजी देन्द सथे ठुक्सिन विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन खोपे तजिक कोचाल व इलामे ढुङ्गा दुर्घटना लाना न्यामसित आलियोदिनीको पुङ्ग समाचार विराट नेपाल भाषा साहित्य गुठिया गोसाले न्ये न्याको विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन खोपे तजिक कोचाको दु ज्याजुले मु पहाँ विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुठिया फुलाम नायो लिसे सल्लाहकार डाक्टर योगेन्द्र प्रधान टुवा देवा मतचका उलेजा एनादिगु ख ज्याजुले साहित्यकार पनि छ थथको चिन्ह मुक्तक बाख लिसे साहित्यिक रचना त निका दिएको ख ज्याजुले चिठी कलाकार पनि छ सांस्कृतिक भोजन निभा दिएको ख ज्याजुले उङ्गु एसएलसी परीक्षा नेपाल भाषा विषयको या दक्ले अपल्या हया तालका दिम आदर्श माध्यमिक विद्यालय अनिल प्रजापति यत नेपाल भाषा पदक ल लागु ख यलय नुद समारोह समिति नेपाल राष्ट्रिय सम्बत नेपाल सम्बत चिन्छसव सुई नेदया नुद तजिक हनेगु नीति यले नुद समारोह समिति निसंगु दो मपुजखुनु तजिक यले नुद हनेगु नीति समारोह समिति निसनेगु याना उयाचंगु ख पापा कथ पेंगु द मंका समाज पाखे समाजसेवी मोतीलाल शिल्पकार यात नुद समारोह समिति कजि कथ ल्योगु ख अथे नुद समारोह समिति छन्जे शिष्य समाज सुवर्णमान अमात्यत ल्योगु खस दाबरी बाराही समाज पुष्परत्न बाराही यात ल्योगु ख पेङ्गु द मङ्का समाज पाखे पेम पेम दुथेका समारोह समिति निसङ्गु ख इलामिया माई खुसी यात्रुबाहक ढुङ्गा दुर्घटना जोगुदु चण्डल घाट डुभान ताठा उगु दुर्घटना जोगु ख दुर्घटना लाना यात्रु त खुसी टु तनाचङ्गु आशंका यागु दु दुर्घटना स्थले आतक न्यामेसिया सिमो लुगु इलाम प्रहरी प्रमुख एसपी सुशील कुमार यादव जानकारी ब्यादिगु दु वेक एकथ सिपी मध्ये निम मिजपि निम मिसपि व छम मचम ख अथे सुई मेसित धास जीवितै उद्धार यागु दु तर दुर्घटना अझ गोम तनाचङ्गु दु तका यकिन या मफुनिगु न एसपी यादव धया दिल उद्धार ज्या गोहाली या त एसपी यादव नेतृत्व टोली घटनास्थले उङ्गु दु दानाबारी आठ पाल्टार तारे भिर खुसी छिना महमाई उनाचङ्गु डुङ्गा दुर्घटना जोगु तका स्थानीय बासितेसँग प्रहरी या त जानकारी ब्योगु ख दसैँ हने त वपि व लिहा वपि उगु दुर्घटना लागु खस छु कारण दुर्घटना जोगु ख धका सिदुगु मधुनी नेपाल मिसा विश्वकप क्रिकेट छनौट कासा पिहा वङ्गु दु थाइल्यान्ड लिसे शुक्रबार भुइ ढुङ्गा नेपाल मिसा विश्वकप क्रिकेट छनौट पिहा वङ्गु ख कासा नेपाल छगु विकेट भुगुली 2017 या विश्वकप या नीति एसियाली छनौट नेपाल पिहा वङ्गु ख 109 रन या चुनौती थाइल्यान्ड 8 बल ल्याउनेको इले 9 विकेट गुमेयना पार यागु ख 63 रन 60 विकेट काट सफल जोसान नेपाली पुछलन ट्याकेट हास मफ्ट हङकङ या न्यू टुल भेन्यू मैदान टस ट्याका नापा ब्याटिङ यागु नेपाल फुक्को ओभर मिटा 4 विकेट गुमेयना 108 रन या स्कोर ढेकुगु ख नेपाली पुछल 2020 क्रिकेट डेकुगु ठ डक्ले नापाङ्गु सर्वाधिक रन ख थाइल्यान्ड लिसे नापाङ्गु कासा न नेपाल भुगु ख न्यागु कासा नेपाल या जम्मा 4 अङ्क ठङ्गु ख अथे थाइल्यान्ड ढास 8 अङ्क जोना शीर्ष स्थानीय चोनाचङ्गु दु नेपाल मण्डल समाचार हाक्न छक मुमु समाचार माओवादी केन्द्रीय राष्ट्रिय भेला लिख्या त आ मङ्सिर 1 गते जग यागु निर्णय
संविधान संशोधन व कार्यान्वयन यात कया प्रमुख राजनीतिक दल तक थथक हे तापो देन्द संथे थुक्सिन विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन खोपे त जिक कोचाल व इलामे ढुङ्गा दुर्घटना लाना न्यामसित नेपाल मण्डल समाचार आयत थुले नेपाल मण्डल टेलिभिजन सयाचना दिस आयत बा शुभ